यलया लुखुसी टोल सुधार संघया ग्वसालय् हार्मोनियम व तबला थायेगु स्यनेज्या जूगु दु। संघं बिहिबाः लुखुसी मंकाः भजन फलय् ज्याझ्वः यानाः तालिमय् ब्वति काःपिन्त दसिपौ लःल्हाःगु खः। संघया सांस्कृतिक कवःया कजि सूर्योदय महर्जनया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् यलया वडा ल्याः 6 या वडा अध्यक्ष रूपेन्द्रराज शाक्य व 17 या वडा अध्यक्ष विनोद महर्जनं हार्मोनियम व तबलाया प्रशिक्षार्थीतय्त दसिपौ लःल्हानादीगु खः। महर्जन, मय्जु लक्ष्मी महर्जन। मय्जु नानीश्वरी महर्जन। झी दक्वसिनं स्यू खः, झी यल देय्‌या मूर्त अमूर्त सम्पदा जाःगु थाय् खः। मूर्त अमूर्त ला झी देगः दिगः मूर्त सम्पदा जुल, अमूर्त धइगु झी नेपाल जग्गा गुथि खः। नेपालय् विभिन्न पर्यटकत वइ, व दक्व झी मूर्त अमूर्त सम्पदा स्वयेत वइ खः। अय्‌जुयाः चाहिँ झीसं मूर्त सम्पदा झीसं दय्‌की, तर मूर्त सम्पदाय् झी पुजा याइपिं, भजन याइपिं बमलाय्‌कं नापं वय्‌कःपिन्त माःगु शिक्षा मदय्‌कं चाहिँ मूर्त सम्पदा संरक्षण यायेगु जुइ मखु जुयाः झीसं अमूर्त सम्पदाय् नं यक्व यक्व ज्या यायेमाः। थ्व हे दौरानय् ललितपुर महानगरपालिकां चाहिँ विभिन्न वडा वडा चाहिँ विभिन्न थ्व हे अमूर्त सम्पदाय्, झी संरक्षण सम्पदाय् युवा पुस्तान्त हस्तान्तरण यायेगु लागि चाहिँ गुरुबापिन्सं झी आःयागु पुस्तापिन्त हस्तान्तरण यायेगु लागि विभिन्न ज्याझ्वः न्ह्याका वयेगु दौरानय् थ्व लुखुसी टोल संघं चाहिँ थ्व हार्मोनियम व तबला स्यनेज्या यानादिल। वयात चाहिँ छाय् वडापाखें चाहिँ यक्व यक्व कृतज्ञता जायानाच्वना। विगत झी 8-10 महिना चाहिँ निरन्तर रूपं झी गुगु थःगु समेट या झी त्वाःया बांलाकेगु लागि संस्कृति धइगु झीके धाःसा न्हापांनिसें झी बाजागाजा हार्मोनियम धइगु झीथाय् स्यं कम हे खन, मेगु बाजागाजा झीथाय् प्रष्ट रूपं झी सय्‌का स्यना कयाच्वंगु वर्षौं पिछे झीसं खनाच्वंगु हे खत। आः वयाः झी थःगु टोलय् हार्मोनियम बाजा नं सय्‌कू सकलें सय्‌का कयादिल। वय्‌कःपिन्सं नं थथे हानं निरन्तर थ्व बाजायात छ्यलावनी धइगु नं जिं वाः चाय्‌काच्वना। अले झी द्यःयाथाय् परम्परा झीगु महादेव थाय्, थाय्‌सय् झी भजन याःगु छेँय् नं निरन्तर याइ धइगु नं जिं थःगु वय्‌कःपिन्त निरन्तर जुइमा धकाः नं छगू थःम्हं वय्‌कःपिन्त माःगु चाःगु यायेगु ला थःगु थासय् दु। निरन्तर थ्व जुल धाःसा झीगु बाजा गुगु थाय्‌सय् दु, थाय् स्यनादीपिन्त नं बांलाइ, सय्‌कूपिन्त नं बांलाइगु। झीगु पुर्खापिन्सं छ्यला क्यना स्यना वयातःगु मौलिक परम्पराया छगू अंग खः सांस्कृतिक बाजा। थुकियात जीवन्त बीगु निंतिं त्वाःत्वालय् मंकाः भजन खलः व मंकाः भजन गुथिकथं न्ह्यानावयाच्वंगु झीसं खनाच्वना। थ्व हे संस्कार कथं यक्व न्ह्यःनिसें सञ्चालन जुयावयाच्वंगु छगू गुथि म्हगसी मंकाः भजन खलः खः। अले थुकिया मौलिक बाजं धइगु झी खिं, धिमे, धलकु, मःखिं, दः, बाँसुरी नाप दाफा भजन झीगु विशेषता खः। थौं तक झीसं थुपिं मौलिक बाजंत घय्‌पुनाः छ्यला वयाच्वनागु जुल। 6 महिना खः धइगु चिजय् चाहिँ नि चिता हाकः चाहिँ नि थ्व ज्याझ्वः खः। व ज्याझ्वलं चाहिँ नि खास थाय्‌पट्टि चाहिँ नि योग्य जला जुइ मखु, तर अय्‌नसां भचा भचा बिस्तारै बिस्तारै गुरु गुरु इलय् ब्यलय् प्र्याक्टिस यानाः यात काये धाःसा भचा बिस्तारै बिस्तारै थाहां वइ। अय्‌सा थ्व धन्दा काये माः, थ्व चाहिँ नि थ्व याकनं सय्‌के धयाः चाहिँ नि हठात चाहिँ यात काये फुइ नं मखु, बिस्तारै बिस्तारै गुलुं गुलुं हथाय् मचासे टाइम बियाः कयादीत इनाप यानाच्वना। थ्व भजन चाहिँ नि स्यनेगु धकाः खास यानाः थ्वगु झी हनेबहःम्ह लुक्सी टोल संघया चाहिँ नि नायः झी रामगोपाल महर्जनज्यूपाखें थ्व भजन स्यनेगु धकाः चाहिँ नि गु थ्व फल्चा दने धुंकाः भजन यायेमाल धइपट्टि वय्‌कःया बिचाः जुल। अले छकः जिपिं वयाः छकः थ्व फल्चा दय्‌के सिधय्‌काः छकः हानं भजन याना। भजन याये धुंकाः वय्‌कःया थ्व भजन स्यनेमाल धकाः धइपट्टि गु वय्‌कलं धयादीगु खः। जि उबलय् ज्यापु समाजय् नं भतिचा बिजी जुयाच्वंगु जुल। जुजुं जुजुं चाहिँ थन स्यने मफयाच्वंगु जुल का, मखु ला। अले लिपा चाहिँ नि थ्वया न्ह्यः चाहिँ नि हानं त्वालय् छाःबलय् नं, मतलब जिं चाहिँ नि 8-9 महिना चाहिँ नि अन स्यना, अन छगू ग्रुप स्यने धुंकाः, अले हानं झीसं नायःजुं चाहिँ नि का आः ला सिधल जुइ च्वनेमाली धकाः धयादिल। अय्‌सा ठीक जू का, थुइ आः जिं स्यं वये का धकाः धया, मखु ला। अले थन वयाः चाहिँ नि झीगु 2079 चैत महिना 16 गते न्हाय् चाहिँ झीसं शुभारम्भ याना। शुभारम्भ यायां वं वं आः अथे चाहिँ नि 6-7 महिना दत, 8 महिना दय्‌काः हानं भचा मगाः थें 2 महिना थप यायेमाः अवस्था वल। अले व नं थप यानाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व आः 10 महिना क्यंगु जुल। थुके झीसं स्यनागुलिइ हरिभजन धकाः चाहिँ झीसं स्यनागु जुल। ज्ञानमाला मखु, ज्ञानमाला जुल ला फुक्कं झी बुद्धया जक म्ये जुइ जुल। अले अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ नि आः थुके नारायण द्यःया, झीसं शिवया, दक्वय् चाहिँ द्यःपिनिगु चाहिँ नि झीसं भजन स्यनेमाःगु जुयाः हरिभजनया कथं जिं स्यनागु जुल। थुके मुक्कं चाहिँ नि 15 म्ह झी प्रशिक्षार्थीत दुगु जुल। उके मध्ये चाहिँ नि फुक्कं धेथें चाहिँ नि उपस्थित जूगु जुल। गुलिसिके आः ज्याया छगूया चाहिँ नि ज्याया कारणं यानाः चाहिँ नि उपस्थित जुइ मफुगु कारणं गुलिं गुलिं कम जक सल। गुलिं गुलिं चाहिँ नि यक्व हे सःगु दु, फुक्कं हे बिक्क हे सःगु दु। अय्‌याःसां चाहिँ नि मतलब जिं थुके बुद्धया म्ये, नारायण द्यःया म्ये अथवा चाहिँ नि शिवया म्ये दक्व यानाः चाहिँ नि जिं जम्मा चाहिँ नि 53 वटा म्ये बियागु दु। 53 वटा म्ये चाहिँ नि वय्‌कःपिन्सं आः थाये फु चाहिँ नि 35-40 वटा थाये फु जुइ। अथे ज्याझ्वलय् हार्मोनियम व तबलाया गुरुपिन्त फ्यताः चीका हंगु खःसा तालिम 2079 चैत 16 गतेनिसें 2080 माघ 11 गते तक न्ह्याःगु खःसा तालिमय् 15 म्हसियां ब्वति काःगु खः।